जब इंसान रात दिन मेहनत करके थक जाता है ना, तब कहीं न कहीं उसको ये एहसास होने लगता है और ये फीलिंग आने लगती है कि आखिर कहाँ कमी रह गई हमारी मेहनत में, जो कि हमें कामयाबी नहीं मिली। तो बहुत जगह बहुत सारी कमी रह जाती है मेरी बहनों, जिसकी वजह से कामयाबी नहीं मिलती है। आजकल हमारे माशरे में और इर्द-गिर्द हमारे इतना पैसों को इम्पोर्टेंट दिया जाता है और हर जगह पैसा ही पैसा सिर्फ दिखाई देता है, जिसकी वजह से चाहे हमारी प्रोफ़ेशनल लाइफ़ हो या पर्सनल लाइफ़ हो, कुछ भी हम काम कर रहे हो घर बैठे ऑनलाइन या जॉब कुछ भी चीज़ें कर रहे हो, बस हम ये सोचते हैं कि ज़्यादा से ज़्यादा इसमें मेहनत करनी है, सक्सेस पाना हो और पैसा कमाना है और अपनी एक अच्छी लाइफ़स्टाइल बनानी है। लेकिन सारी चीज़ में एक बहुत ज़रूरी चीज़ भूल जाते हैं, जो कि अल्लाह ने हम सबसे कही है कि पहले नमाज फिर कामयाबी, पहले नमाज फिर कामयाबी, पहले नमाज फिर कामयाबी है मेरी बहनों। इस बात को हम बहुत छोटा समझने लगे हैं और अपने प्रोफ़ेशनल या पर्सनल काम में इतनी ज़्यादा मेहनत करते हैं, इतनी ज़्यादा दिन रात एक कर देते हैं और इस चीज़ को हम साइड रख देते हैं। हमें ऐसा लगने लगा है अब कि मेहनत करने से ही हमें सिर्फ कामयाबी मिल सकती है, चाहे हम ऑनलाइन या ऑफ़लाइन या कहीं भी नौकरी जॉब कर रहे हैं, उस चीज़ में हम रात दिन एक करके मेहनत करेंगे ना, तभी हमें सक्सेस मिलेगी। ये हमारी सबसे बड़ी ज़िंदगी की भूल है। हमारी नौकरी जॉब में कोई गलती नहीं है, बल्कि ज़िंदगी की एक सबसे बड़ी गलती है, जो कि हम कर रहे हैं और करते जा रहे हैं और नहीं ना जाने हम कब तक ये काम करते ही रहेंगे और ऐसी थिंकिंग थॉट के साथ जीते रहेंगे और आखिरी वक्त कब आ जाएगा हमें पता भी नहीं चलेगा। हमने अपनी डिक्शनरी से इस चीज़ को आउट कर दिया है कि पहले नमाज फिर कामयाबी है, क्योंकि हम इस चीज़ से बच रहे हैं, भाग रहे हैं, अपनी मेहनत अपने सक्सेस के लिए मेहनत कर रहे हैं, लेकिन अल्लाह को याद नहीं कर रहे हैं। अल्लाह को अपनी मेहनत में जो है रज़ा नहीं कर रहे हैं, अपने काम में अल्लाह को राज़ी नहीं कर रहे हैं। इसी वजह से रात दिन मेहनत करने के बाद भी आपको निराशा हासिल होती है, क्योंकि अल्लाह ने साफ साफ कह दिया कि अगर किसी चीज़ में आपको कामयाबी चाहिए ना, वो काम आपका जायज़ है, तो आपको ना पहले नमाज़ पढ़नी है, फिर आपको कामयाबी के लिए अपनी दुआ करनी है। और जब आप नमाज़ पढ़ने लगते हैं ना पाँचों वक्त की कायदे के साथ, पाबंदी के साथ, तो आपकी कामयाबी कब बुलंदी छू लेती है ना, और कहाँ कहाँ से आपको रिस्क आता है, इस चीज़ का आप खुद गुमान भी नहीं कर पाते हैं और आप खुद भी नहीं सोच सकते और समझ नहीं पाते हैं कि ये मेरे साथ क्या हो रहा है। लेकिन अभी आपके साथ क्या हो रहा है, अभी आप क्या कर रहे हैं? आप रात दिन सिर्फ़ और सिर्फ अपनी चीज़ों में लगे हुए हैं। चाहे आप घर बैठ के काम कर रहे हैं या फिर आप यूट्यूब पे हैं या फिर किसी भी प्लेटफॉर्म पे काम कर रहे हैं, सिर्फ़ और सिर्फ आपके रात दिन फोकस आपके दिमाग में सिर्फ एक ही चीज़ होता है कि मुझे इस पे कामयाब होना है, ग्रो होना है, मुझे सारी चीज़ें यहाँ से हासिल करनी। लेकिन जो अल्लाह है, जो इस चीज़ में आपके बरकत देगा, जो आपको कामयाब इस चीज़ में करेगा, जो आपके रास्ता खोलेगा इस चीज़ में, चाहे ऑफ़लाइन हो या ऑनलाइन हो, उसमें रास्ते इंसान को नज़र नहीं आते, बंद हो जाते हैं। आपको समझ नहीं आता कि कहाँ कमी है, इतनी मेहनत तो कर रहे हैं, कमी कहाँ है फिर? जब ऐसी कंडीशन होती है ना, तो इंसान को अल्लाह को याद करना चाहिए, क्योंकि ज़ाहिर है कि अल्लाह राज़ी नहीं है। इसका मतलब हम अल्लाह को याद करेंगे, अपने गुनाह की माफ़ी मांगेंगे और जो हम काम कर रहे हैं उसमें अल्लाह की मदद लेंगे। कैसे मिलेगी हमें मदद? अल्लाह की इबादत करके मिलेगी, अल्लाह को अपने काम में राज़ी करके मिलेगी। तो हमें ना अपने काम को करना है, बिल्कुल फुल मेहनत करनी है, क्योंकि अल्लाह ने कहीं ये नहीं कहा कि मेरी इबादत करो बैठ करके दिन रात तुम्हें सब मिलेगा, नहीं। अल्लाह ने कहा काम करो, लेकिन इबादत का जो वक्त है, जो फ़र्ज़ है, उसको भी हमें पूरा करना है। तो इसीलिए अपने टाइम, अपना रूटीन ऐसा सेट करिए जो कि आप चाहे घर बैठ के या घर से बाहर जाके जो भी काम कर रहे हैं वो भी कर सकें, उसी के साथ आप पूरा फुल टाइम जो है इबादत में दे सकें। जितना टाइम हमें इबादत के लिए चाहिए, अच्छी नमाज़ अदा करने के लिए जितना वक्त चाहिए उतना वक्त दीजिए, और कोशिश करिए कि जब आप नमाज़ पढ़ रहे हों तो पूरा ध्यान यहीं होना चाहिए नमाज में, ना कि आपके उस काम में जो आप कर रहे हैं, या फिर आप ये सोच रहे हैं कि जल्दी से नमाज़ करके वो काम को करना है, जल्दी से नमाज़ करके ये करना है, वो करना है। ऐसे ऐसे आपके साथ हो रहा है ना, तो आपको कामयाबी नहीं मिलेगी। मेरी बहुत सारी सिस्टर यूट्यूब पे हैं, यूट्यूब पे बहुत साल से बहुत मेहनत कर रही हैं, उनको तो रास्ता समझ ही नहीं आ रहा और रास्ते भी उनके बंद होते जा रहे हैं, और वो यही पूछती हैं कि आखिर कहाँ कमी है। कभी कभी क्या होता है किसी के साथ कि उन्हें सब कुछ अच्छा आ रहा होता है, लेकिन फिर भी उन्हें ना कामयाबी नहीं मिल पाती है जल्दी, या फिर वो उनको समझ नहीं आता कि मैं क्या करूं, कैसे करूं, क्यों मुझे कामयाबी नहीं मिल रही है। तो मिस्टेक और गलती यही होती है कि हम जो है ना
اپنے کام میں دن رات لگے ہوئے ہیں اور ہم یہ سوچتے ہیں کہ جلدی سے ہمیں نماز پڑھنا ہے، ہمیں اپنا یہ والا کام کرنا ہے۔ جو عورتیں گھر بیٹھ کے بھی کام کرتی ہیں نا، ان کے ساتھ بھی مسئلہ یہی ہے کہ اگر وہ سلائی کڑھائی کر رہی ہوں تو وہ نماز میں ہی سوچ رہی ہے جلدی سے مجھے نماز پڑھ کے مجھے یہ والا سوٹ پورا کمپلیٹ کرنا ہے، اور جو یوٹیوب پہ ہے تو وہ یہ سوچتی ہے جلدی سے مجھے نماز پڑھ کے مجھے اپنا یہ کام کرنا ہے، اپنا تھمبنیل، ٹائٹل، ڈسکرپشن، ٹیگ، یہ ساری چیزیں تیار کرنی ہیں۔ اس طرح سے جو آف لائن آن لائن ہے، دونوں کا مسئلہ ایک ہی ہے، الگ الگ سب کی کنڈیشن ہے، لیکن سوچتا سب انسان یہی ہے۔ تو آپ اپنے کام کو کام کا جو ٹائم ہے نا اس کو الگ رکھیں، اور جو عبادت کا جو ٹائم ہے اس کو الگ رکھیں۔ جب ہم کسی انسان کو، جب ہمیں بھوک لگ رہی ہوتی ہے نا تو ہم کھانا کھاتے ہیں تو کسی انسان کو اپنے ساتھ شیئر نہیں کرنا چاہتے ہیں اپنی پلیٹ میں، کیونکہ وہ پلیٹ میں کھانا اتنا ہوتا ہے جس سے کہ ہمارا ہی پیٹ بھرے گا، اور کوئی انسان اگر اس میں کھائے گا تو ظاہر ہے کہ ہمارا پیٹ جو ہے خالی رہ جائے گا۔ تو ہم اپنے کھانے میں یعنی کہ کسی کو شیئر نہیں کر رہے ہیں، کسی کو نہیں چاہ رہے ہیں دینا، تو پھر آپ نماز میں اپنی عبادت میں کسی اور کو کیوں لے کر کے آ رہے ہیں؟ تو ظاہر ہے کوئی اور آ رہا ہے آپ کی نماز میں، آپ کی عبادت میں، تو اس کا مطلب کہ آپ کی نماز اچھی نہیں ہوگی، آپ کی عبادت اچھی نہیں ہوگی۔ اور کوئی اور کون آ رہا ہے؟ آپ کا کام آ رہا ہے، آپ کا اسٹریس آ رہا ہے، آپ کے اوپر جو پریشر ہے وہ آ رہا ہے آپ کے اوپر، کیونکہ آپ نماز، رکوع، سجدہ جلدی جلدی کرتے ہیں، اور نماز پڑھتے پڑھتے بھول جاتے ہیں کتنے رکوع ہو گئے، کتنے سجدے ہو گئے، کتنی رکعتیں ہو گئی ہیں، کچھ یاد نہیں آپ نے کون سی سورہ پڑھا، کون سا نہیں پڑھا، کیا اسکپ ہو گیا، کیا نہیں ہوا، یہ ساری چیزیں یاد نہیں رہتی ہیں۔ جب انسان پریشر میں آ کے، ڈپریشن میں آ کر کے، اسٹریس میں آ کر کے کسی بھی فیلڈ میں کام کر رہا ہوتا ہے، اپنے دماغ کو فریش کر کے کام کرنا ہے، اپنے دماغ کو شانت کر کے کام کرنا ہے، کام کا ایک ٹائم ٹیبل سیٹ کرنا ہی کس وقت کون سا کام کرنا ہے، کیونکہ یہ زندگی ایک ہی بار ملی ہے۔ ہاں ہمیں پتہ ہے کامیابی بھی ہمیں حاصل کرنی ہے، کیونکہ اپنی زندگی کو ہمیں سدھارنا ہے، اپنی لائف کو ہمیں چینج کرنا ہے، ٹھیک ہے؟ تو ہمیں کیا کرنا ہے کہ ٹائم ٹیبل سب کے لیے بنانا ہے، اپنے کام پہ بھی پورا فوکس ہمیں دینا ہے، تاکہ ہم سے کہیں غلطی چوک نہ ہو جائے، کہیں ہم ہار نہ جائیں، اور ہمیں عبادت میں بھی پورا فل ٹائم دینا ہے، کیونکہ یہاں نہ غلطی ہو جائے اور اللہ پاک ہم سے ناراض نہ ہو جائے۔ تو ہمیں نا ایک ٹائم ٹیبل سیٹ کرنا چاہیے، میری ساری بہنوں سے ہے یہ ریکویسٹ۔ اور کبھی بھی کوئی بھی کام کریں اسٹریس میں آ کر کے مت کریے کہ مجھے یہ کام کر کے پھر وہ کام کرنا ہے جلدی سے، پھر یہ کام کرنا ہے جلدی، پھر وہ کام کرنا ہے۔ یہ جو جلدی جلدی والا ورڈ ہے نا، اس کو اپنی ڈکشنری سے، اپنی زندگی سے ہٹا دیجئے۔ ہر چیز کا ایک وقت طے کر لیجئے، اور ہر چیز، ہر کام ایک وقت پہ ہو جاتا ہے نا تو وہی صحیح لگتا ہے۔ یہ نہیں کہ کسی بھی ٹائم کوئی سا بھی کام لے کے بیٹھ جاؤ، یہ کوئی اچھی عادت نہیں ہوتی ہے۔ اسی لیے اپنے ٹائم ٹیبل مینیج کریے، اپنے یوٹیوب کے ساتھ اپنا گھر مینیج کریے، گھر کے ساتھ اپنی عبادت مینیج کریے، کس طرح سے کب کس ٹائم آپ کو ٹائم کب کس چیز کے لیے دینا ہے۔ دیکھو ایک بات اچھے سے سمجھ لیجئے آپ، کہ جس کام میں آپ لگے ہوئے ہیں دن رات، اس کا 1% بھی مطلب کہ آپ تھوڑا سا نکال کے اللہ کی عبادت میں تو دیں۔ ہم مطلب کہ ہم لوگ کتنے مطلب کہ سیلفش ہو چکے ہیں، ہر چیز اللہ سے مانگتے ہیں، ہر دعا اللہ سے کرتے ہیں، لیکن جب ہم محنت کی باری آتی ہے کام میں تو دن رات محنت کرنے لگ جاتے ہیں، نماز کو اسکپ کر دیتے ہیں، سائیڈ رکھ دیتے ہیں، اور جب ہمارا کوئی کام خراب ہو جاتا ہے تب اللہ کو یاد کرتے ہیں۔ تو انسان کو بھی اپنے اوپر شرم آنی چاہیے، اور ایسی تھنکنگ، ایسی تھاٹ کے اوپر، ایسی روٹین کے اوپر جو کہ ہم نے اپنے گھروں کا بنا رکھا ہے۔ اچھا جب ہم ہی ایسے رہیں گے تو ہمارے آنے والی نسلیں، ہماری اولاد، وہ لوگ کیا کہیں گے؟ آپ آگے چل کے نا اپنے بچوں کو بھی نہیں کہہ سکتے پھر نماز پڑھنے کے لیے، کیونکہ وہ آپ کو یہی کہیں گے کہ آپ تو خود تو پڑھتے نہیں، ہمیں کیوں کہہ رہے ہیں۔ تو اسی لیے اپنی زندگی آنے والی کو بہتر کرنے کے لیے، کیونکہ آج ہم کل نہیں ہیں، کل ہماری اولاد ہیں، تو ہم انہیں اچھا سبق سکھا کے جائیں گے، تاکہ وہ کل کو اچھی عبادت کر سکیں، اور اللہ کو یاد کر سکیں، اور ہمارے لیے بھی دعا کر سکیں، اور ایک اچھا انسان بن سکے، ایک اچھا مومن بن سکے۔ اتنی ہم کوشش تو کر سکتے ہیں، دیکھو پھل دینے کام تو اللہ کا ہے، بے شک ہم محنت کر سکتے ہیں، ہم کوشش کر سکتے ہیں، ہم اللہ کی عبادت کر سکتے ہیں دل سے، اور قبول ہوگا نہیں ہوگا وہ سب اللہ پہ چھوڑ دیتے ہیں، لیکن ہم عبادت ہی نہ کریں اور دن رات اپنی محنت میں لگے ہوئے ہیں، پتہ نہیں کیا سوچ کے لگے ہوئے ہیں۔ تو آج کی اس ویڈیو سے میں اپنی ان سسٹر کو یہ میسج دینا چاہتی ہوں جو یوٹیوب پہ بہت زیادہ محنت کر رہی ہیں لیکن کامیاب نہیں ہو پا رہی ہیں، اور وہ ڈی موٹیویٹ
लेट भी हो चुकी हैं, तो मैं इतना ही कहना चाहूँगी कि जो चकाचौंध दुनिया की जो देख रही हैं ना आप, ये 4 दिन की है। जो जहाँ हमेशा जाना है वहाँ की तैयारी कर लीजिए, वो बेहतर तो ये दुनिया बेहतर हो जाएगी। ज़रूरी नहीं है कि हर चीज़ पैसों से बेहतर होती है। कुछ परेशानी पैसों से नहीं, गम होता है इंसान का दिल दुखा होता है, इंसान के दिलों में तकलीफ़ होती है। और कुछ तकलीफ़ें ऐसी होती हैं ज़िंदगी में जो कि सुकून नहीं देती हैं आपको। तो इन सारी चीज़ों से भी इंसान को छुटकारा चाहिए होता है, क्योंकि एक अच्छी ज़िंदगी अगर हमें जीना है तो अल्लाह की इबादत करें और अल्लाह से ना अपनी अच्छी ज़िंदगी मांगिए, सुकून की ज़िंदगी मांगिए। और सुकून कहाँ है? नमाज में है, कुरान में, अल्लाह की इबादत में है। हम लोग इतना ज़्यादा तो इबादत नहीं कर सकते जितना और लोग करते हैं या बड़े बड़े उलामा करते हैं, लेकिन हम कोशिश कर सकते हैं। मैं हमेशा कहती हूँ कोशिश किया करिए, क्योंकि कोशिश देखता है अल्लाह पाक नीयत देखता है, अल्लाह पाक इरादा देखता है। और अल्लाह पाक फ़ैसला ना नीयत और इरादा देख के ही करता है। इसीलिए मैं कहना चाहती हूँ अपनी नीयत, अपने इरादे को पाक रखिए, साफ़ रखिए, पक्का रखिए और अल्लाह की इबादत करिए दिल से। ज़्यादा नहीं, कम ही सही, लेकिन अल्लाह को ज़रूर याद करिए, कम से कम 5 वक़्त। और इसके अलावा भी ज़िक्र करते रहा करिए अल्लाह का। इंशाअल्लाह ताला मेरी सारी बहनों को कामयाबी ज़रूर मिलेगी अगर आपने इतना कर लिया और इस रूटीन को फ़ॉलो कर लिया तो। क्योंकि उस रब के हाथ में ही आपकी कामयाबी की चाबी है और नाकामयाबी भी उसी रब के हाथ में है। तो हर चीज़ उसके ऊपर छोड़ दीजिए, मेहनत पूरा करना है और इबादत भी पूरी करनी है, क्योंकि पहले नमाज़ है फिर कामयाबी है। फिर मिलते हैं, अल्लाह हाफ़िज़।